जय जोहार संगवारी हो, स्वागत है एक बार फिर से मोर एक और नया ब्लॉग में। संगवारी हो, आज मैं हूँ अपन घर में, मतलब आज मोर छुट्टी है और घर में रहे हूँ तो थोड़ा सोचे हूँ कि गांव के आउट एरिया जाके टहल लूँ, काबर कि आज मौसम बहुत ही अच्छा है, बादल छाए हुए हैं और सुबह मौसम साफ रहिस हे, घाम वाम रहिस हे, लेकिन अभी पता नहीं अचानक से मौसम करवट जो है बदल लिए है। तो सोचे हूँ कि थोड़ा घूम वूम लूँ, काबर कि घर में भी थोड़ा बोरिंग लगत रहिस हे। पारा मोहल्ला में कोई टुरा नहीं है, सब झन अपन अपन काम में गए हैं या फिर कई झन जो है सोए हुए हैं। तो मैं अकेला आया हूँ घूमे के खातिर और मैं यहाँ पर आप सब झन ला कुछ दिखाना चाहत हूँ। तो ये देखो संगवारी हो, ये हरे हमर गांव के कंपनी के माइंस, जहाँ से पत्थर निकाले जाथे और एकर काम पूरा अभी चलत हे, बड़े बड़े मशीन लगे हुए हैं। और ये पत्थर ला निकाल के कहाँ लेके जाए जाथे, वो कंपनी जो सामने में है, वहाँ लेके ओकर सीमेंट बनाए जाथे। और एकर जस्ट बाजू में है ये हरा भरा पेड़, देखो कितना सुंदर दिखत हे। ये पूरा बहुत लंबा, वहाँ तक से पूरा हमर गांव तक, जहाँ तक आपके नजर जाथे, वहाँ तक लगे हुए है। मतलब ये पेड़ लगे हुए है 3 से 4 किलोमीटर। और ये पेड़ ला कोन लगा है? ये कंपनी वाला मन ही। और ये पेड़ ला कोई ये मन एकदम शौक से नहीं लगा है संगवारी हो, ये एकर मजबूरी हरे, काबर कि जहाँ खदान खोदे जाथे वहाँ पर गवर्नमेंट के रूल के अनुसार पेड़ लगाना बहुत ही ज़्यादा जो है जरूरी रहिथे। एकर वजह से यहाँ पर जो है पेड़ लगाए गए हैं। ये देखा संगवारी हो, कितना सुंदर दिखत हे, हरा भरा नेचर काफ़ी मस्त है। ये काम तो कंपनी वाला मन बहुत अच्छे से करथे, जेकर मैं प्रशंसा करता हूँ। लेकिन यार, एक तरफ पूरा गांव के जो जमीन ला खोद खोद के वहाँ से पत्थर निकाले जाथे, गांव की जमीन ला बर्बाद किए जाथे, वहीं दूसरी तरफ ये पेड़ लगाए जाथे। और ये देखो, एकरे ही बीच में ये नाली निकले है और ये पानी जाथे हमर गांव के जो है तालाब मन में। हालांकि ये पानी से गांव के जो तालाब है नहीं भरा है, लेकिन कहीं ना कहीं ये जो पेड़ है एकर आसपास में, वो मन हरा भरा रहिथे, मतलब जिंदा है पानी पा पा के। तो संगवारी हो, मौसम तो खराब होवत हे और पानी भी टपके बर लग गए हे। और ये देखो संगवारी हो, जहाँ पेड़ में पानी के कमी होवत हे, वहाँ के पत्ता जो है कैसे सुखावत जावत हे। और ये सब जितना भी पेड़ दिखत हे, ये सब पानी से थोड़ा से दूर में है, एकर वजह से एमन यहाँ तक पानी पहुँच नहीं पावत हे और धीरे धीरे करके एमन सुखावत जावत हे। ऐसे लागत हे कि एमन पानी के कमी के वजह से जो है मर जही, काबर कि यार गर्मी भी बहुत ज़्यादा करत हे और पानी के भी कमी होवत हे एमन मा। तो ऐसे लगत हे कि एमन जिंदा ही नहीं रह पाही। बाकी जहाँ पानी मिलत हे, जो ये नाली के किनारे में है, वहाँ के पेड़ ला देखा कितना तेजी से बढ़त हे और कितना मस्त लगत हे। ये देखा, काबर कि ये सब एमन ये पानी के तीर में है, ये नाली के तीर में, और एमन ला पानी मिल जावत हे पर्याप्त रूप से, एकर वजह से एमन बहुत ही जल्दी ग्रो करत हे। तो संगवारी हो, यहाँ कई प्रकार के पेड़ लगाए हुए हैं। ये देखो, ये हरे जामुन के पेड़, काबर कि एकर पत्ता भी चौड़ा है और हमर घर में एकर वजह से मैं पहचान सकत हूँ। बाकी एकरे ही जैसे सेम दिखे वाला ये भी पेड़ है, ये देखो, लेकिन एकर पत्ता जो है चौड़ा नहीं है, पतला है। तो मोला लगथे कि ये ह जामुन नहीं हो सके। बाकी आप सब झन बताओ कि ये कौन से पेड़ है। और यहाँ पर दो तीन प्रकार के पेड़ लगाए हुए हैं। ये तरफ पूरा ऐसे जामुन टाइप से लगा है और थोड़ा आगे जाबे तो कुछ अलग पेड़ है। तो ये पूरा पेड़ लगे हुए संगवारी हो, ये देखो पूरा पेड़ लगे हुए हैं। बाकी आधा से ज़्यादा जो पेड़ है वो गर्मी के वजह से मर गए हैं, गर्मी और पानी की कमी के वजह से। जो बचे हैं वो सब यही पेड़ हरे। और अभी भी कई ऐसे पेड़ हैं जो पानी की कमी की वजह से मरने वाला है। और देखत हा संगवारी हो, हवा भी मतलब तेज होना शुरू हो चुके है एकदम। ये देखो पीपल के पेड़ मन कितना आवाज करत हे हवा के वजह से। तो अभी जो मौसम है ना संगवारी हो, काफी मस्त है एकदम, बादल छाए हुए हैं, घाम जो करे नहीं है, सुबह कन बस करे रहिसे, लेकिन अभी तो काफी मस्त है। देख सकत हो संगवारी हो, पानी गिरे के तो स्टार्ट हो चुके हैं। और मैं हूँ अभी पीपल पेड़ के नीचे, पानी गिरत हे, एकर वजह से एकर नीचे रुके हूँ और जैसे ही पानी छोड़ही तो घर तरफ जाहूँ। बाकी ये सब बहुत अच्छा लगत हे यार, पानी भी गिरत हे, साथ ही हवा करत हे, एकर वजह से एकदम मस्त लगत हे। और अभी मैं आ चुके हूँ वहाँ से थोड़ा से दूर, और यहाँ पर कुछ अलग ही पेड़ लगे हुए हैं। ये देखो, ये कुछ अलग ही पेड़ हरे। एकर नाम तो मोला पता रहिसे, लेकिन अभी जो है जुबान में नहीं आवत हे। बाकी आप सब झन बताओ कि ये कौन से पेड़ हरे। और ये तरफ पूरा यही पेड़ लगे हे संगवारी हो, पूरा ऐसे ही। ये देखो, और ये काफी बड़े बड़े हे। और एकर थोड़े से दूरी में कुछ अलग पेड़ लगे हुए हे। वो देखो सामने में, ये देखो, ये तरफ ये और कुछ अलग पेड़ हरे। ये भी पता नहीं कि एकर नाम का हे। ये देखो, ये साइड पूरा ऐसे ही पेड़ लगे हुए हे। मतलब जहाँ जिस प्रकार के पेड़ लगा हे, वहाँ वैसे वैसे पेड़ लगे हुए हे। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ घर के तरफ, काबर कि जे पानी ना तो कम होवत हे ना तो बढ़त हे, उतना के उतना हे, तो वहाँ रुकना सही नहीं रहिसे, एकर वजह से मैं ह जो है घर आ चुके हूँ। लेकिन यार अभी भी कोई टूरा दिखत नहीं हे, पूरा मोहल्ला खाली हे। ये देखो, दूर दूर तक कोई नहीं हे, एकदम शांत हे। तो चलो संगवारी हो, मैं भी अपन जात हूँ अपन घर के तरफ।